मंच के मॉनिटरवन के आवाज तने बढ़ा दी। हेलो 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 हेलो। बड़ा हर्ष बा, खुशी के बात बा और हमरे खातिर सौभाग्य के बात बा। ई वाला लाइट भैया या तो कम करिए, बंद कर दी। ऐसे कि जब हमार भगवान लोग ना लौकी तो हमार कोनो फिर मतलब बनत नहीं। आज डबल धमाका छात्र नवयोग संघ चंदोस में छठ पूजा समिति के द्वारा ये इतना बढ़िया कार्यक्रम की व्यवस्था करी गई बा। सबसे पहले ये कमेटी के बहुत बहुत धन्यवाद जे इतना बढ़िया व्यवस्था कैले बा। और हम दीपक तिवारी मंच के माध्यम से आप सब चाचा भैया जे हमसे बड़ सबके पौलगी में आशीर्वाद की कामना रही। बस हमसे कुछ और ना चाहिए, आशीर्वाद के रूप में रहो। सब एगो ताली बजा के आशीर्वाद हमके जरूर दे। ऐसे कि रावा सब के आशीर्वाद से ही लोग जीरो से हीरो होला। अगर तनिका आशीर्वाद रावा सब दीपक तिवारी के दे दे तो हमरो सपना पूरा हो जाए। और हेने से भी आप सब हमरा के एगो ताली बजा के आशीर्वाद दे दी ताकि हमार हौसला बढ़े। और मंच पे विराजमान बड़े भाई हमरा बेंजू पे अनिरुद्ध भैया जे करारा छपरा बलिया में आ मगध में भी हला हो गइल बा। और भैया सब लोग भैया बानी हमरा हमार दिल के टुकड़ा अंदीप भैया तबला पे बड़े भाई और सीनियर कलाकार गायक हमरा अविनाश पांडे भैया जेकर जीवन भर इज्जत हम करब हमरा ई बुझाला। और बड़ भाई मुकेश राय भैया तारा बारे में बतौला का जरूरत तो नहीं है, सबे तारा के जाना बाकी रात बाकी बा, बात बाकी बा। हमू हमाई के बेटा है जो हमाई के आशीर्वाद पाके लोग जीरो से हीरो होला। हेने भैया देखी क्लियर लोग बानी नारावा सबे तो कुछ ऐसा व्यवस्था होगा तो लाइट के नियो कर दी व्यवस्था या तो हई तनी से कम कर दी। तो आप सब के आदेश होके हम जानत तनी कि रवा सब का सुनब, हमरा से का सुनब रवा सब हमरा पता बा। लेकिन ई बताई रवा सब सबसे पहले के दुनिया में सबसे पहले के होला? सबसे पहले माई होला। तो जे अपने माई से प्यार करेला वो हाथ उठा के बताई कि एगो माई के गीत होखे, माई के गीत एगो होखे नो। तो प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की मगर के हे जयकारी है। तनी रवा सब जोर से बोले फिर सभा में माइक बुलाओ जाओ। और ओकर बाद नयका लइका लोग जोन बा हम जानत तनी जे बोलो परत रहे सुने खातिर तू लोग बेचैन बा। हमरा पता बा कितना लोग में नयका लोग होगा कि जुदाई ना सही दीपक तिवारी के YouTube पर देखले बानी वो सुने हैं सब हो। लेकिन एक बार जयकारी बोल जाओ, प्रेम से बोल जाओ दुर्गा मैया की। आइए भैया जरा दिखाइए। भक्तल की माई तोहरा आशीर्वाद से आज के समय में दीपक तिवारी के कोनो चीज के दिक्कत नहीं खे माई। लेकिन दीपक तिवारी के नैया अभी मझधार में पड़ल बिया। ए माई इतना सम्मानित लोग बैठल बा, डर लगता गाना बजाना करे में अगर गलती हो जाए तो तहरे सहारा लेके चलत नहीं। अगर गलती हो जाए तो दीपक के लाज बचा ली। भक्त के भाव लगल भैया क्या हो हम पगला जाए।
तारा लोग खातिर हम समर्पित हो जाइए। खाली 1 घंटा हमारा जोरे बन रहलो और सही खाली थपड़ी बजेबा लोग तो बुझाई जे हमार प्रोग्राम जमता। आहा ये बात है। लेकिन पहले माई के तनी 2 लाइन में बोला लिया ना। प्रथम पूज गणदेव गजानन करी बुद्धि में विकास करी जिभिया पे बास करी बुद्धि में विकास करी लाज रख ले सभा में मैया आज हमारी तू टीएफ कंपनी से चल करके हमरा जितेंद्र भैया स्वागत बा। बाकी और भी यूट्यूब चैनल के भाई लोग आइल बा, रवा सब के स्वागत बा। ई प्रोग्राम हमारा रवा सब सुबह चढ़ा दे और ई प्रोग्राम चंदोस गांव के प्रोग्राम पूरा दुनिया देखे। आहा क्या बात है। भक्त भैया का कि बिना माई के छोड़ दियो भैया डीले डाल के छोड़ दी। बाकी एक लेवल उठा के रखी हम गा ले कि बिना माई के बेटा अधूरा बा। आंधी भैया हो माई बिना
लेवल उठा कर रखिए। माई बेटा के प्रेम दुनिया में अमर बा, इहे वो प्रेम बा जौन सच्चा बा। और माई होले बेटा खातिर इहे बतिया के चारों सब कोई अपना माई खातिर हाथ उठाई सब कोई जे जहां से बात ताली बजाई सब बयान उठा के कि बिना माई के माई से प्यार लिखे। अरे अपना माई खातिर उठाओ बात हमरा कहला से ना दोनों हाथ उठा के ताली बजाओ के बाद बिना माई के बेटा बोले रौया बिना माई के बेटा दुर्गा मैया की क्या बात है।